बिजलीअ जा बिल पहिरियां बि ईंदा हुआ पर अॼुकल्ह उहे बिल माण्हुनि जे डिप्रेशन जो सबबु बणिजी रहिया आहिनि माण्हू डिप्रेशन वधणु سبب आपघात करण ते मजबूर थी विया आहिनि बिजलीअ जो बिल कीअं घटि कजे इन मक़सदु लाइ माण्हू मुख़्तलिफ़ तरीक़ा इख़्तियार कंदा आहिनि कुझु माण्हू पंहिंजूं बिजलीअ ते हलंदड़ शयूं बंदि करे छॾींदा आहिनि त कुझु वरी सोलर टेक्नोलॉजी जो सहारो वठंदा आहिनि घर में केतिरियूं ई बिजली ते हलंदड़ शयूं आहिनि जेके बिजलीअ जे वाधू बिलनि जो सबबु बणिजंदियूं आहिनि जिन में सभ खां अहम इस्त्री पाणी वारो मोटर ए सी ऐं फ्रिज शामिल आहिनि घर में मौजूदु फ्रिज बि बिजलीअ जो बिल वधाईंदी आहे

वाध थींदी आहे रेफ्रिजरेटर जे अंदरां ऐं सुठे नमूने सफ़ाई करियो छो त जेकॾहिं क्वाइल या एयर इनटेक गिल जाम थी मोटर जो कमु मुतासिर थी वेंदो ऐं जो बिल अचे सघे थो ज़रूरत खां सवाइ रेफ्रिजरेटर खे न खोलियो छो त जॾहिं बि तव्हां दरु खोलींदा आहियो त गर्म हवा अंदरु दाख़िल थींदी आहे रेफ्रिजरेटर जी कारकर्दगी घटिजी वेंदी आहे आए। इन सूरत में इन खोलण खां अॻु ई तइ करियो रेफ्रिजरेटर खे छो खोले रहिया आहियो ऐं उन में छा रखिणो आहे लाइ गर्मी पद खे विचोले दर्जे सेट करियो कूलिंग खे हाय ते रखण जे नतीजे में बिजली वधीक ख़र्चु थींदी आहे रेफ्रिजरेटर खे वकफ़े वक़्फ़े सां डिफ्रोस्ट कंदा रहो यानि बर्फ़ लाहींदा रहो त जीअं वधीक बर्फ़ जे करे अधारिणु मुतासिर न थिए फ्रिज में रखियल कंहिं बि पाणयाठ वारी शइ खे ढके रखो छो त पाणियाठ मां निकिरंदड़ घिम कंडेंसर जी कारकर्दगी खे मुतासिर करे सघे थी इहो बि चेक कंदा रहो त फ्रिज में का ख़राबी त नाहे ख़राबी पैदा थियण ते कंहिं बि माहिर सां राब्तो करियो